जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं रानी अपन चैनल राज रानी सीजी ब्लॉग में आप सबके स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। त कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप सब बने बने हो, स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। तो संगवारी हो, हमर सब्सक्राइबर संगवारी मन आए हवे। अब एला पूजा ला मैं बहुत टाइम बाद पहुँचाने वाला, 10-15 मिनट बाद। पहचान नहीं आत रहिस, अउ पहली मिल चुके हैं शादी से पहली, लेकिन शादी के बाद थोड़ा लुक चेंज हो जाथे ना, तो ध्यान नहीं रहे उतना। ये देखो, ओती भी ब्लॉग शूट होत हे। ये देखो, हमर भाभी ये चाय देवत हे। देखो, धरा बेटू पा। एकर मन के ही ही चलते रथे। तो अभी हमन चलत हन फिर से एक बार अउ मेला घूमे बर। एती देखो, रेशमा रेडी हो गे। रेशमा, समझ नहीं आया। एदे रेशमा रेडी हो गे, बाकी मन ऊपर छत में हे। चलो दिखात हँव आप मन ला, वीडियो शूट करत हे संगवारी हो मन ह। तो चलो बने रहो ब्लॉग में, मैं भी रेडी हो चुके हूँ पूरा। तो कमेंट करके बताहू एक से। एती देखो हमर घर के हीरोइन मन ला, ये देखो मोर भाई बहिनी सब कोई हे छत में। ये देखो साक्षी हा, ये देखो दिशा हा, अब ये देख गोपिका, वासु, बिट्टू, सब कोई हवे। तो चलो ब्लॉग में बने रहो, मैं वीडियो शूट करे के बाद मिलते। मैं वापस नीचे उतरत हूँ ऊपर से। एती रेशमा इंतजार करत करत, इंतजार करत करत, देखो। देखो संगवारी हो, मोर संगी संगवारी मन मिले बर आहे। आप मन कहाँ से हरो जी, बता दो। रायपुर से हवे मन हा। अउ ए हा एकर मइके हरे नवापारा ह, मैं बता देथों। तो जेकर मइके या फिर कोई रिश्तेदार रथे नयापारा में, ओमन आ जाथे मोर से मिले बर। अउ ये देखो, ओकर हस्बैंड जी भी आए हे मेला घुमाए बर। अब एती बाकी मन हा सब रेडी हो चुके हे। अउ ओदे उतरत हे ओमन, महारानी मन बहुत मुश्किल से उतरिस ओमन ऊपर से। तो कैसे लागत हे? बढ़िया लागत हे। अउ कुछ बोलना चाहत हो? लेना अच्छा है भैया, हमारे यहाँ बहन ला लाइक करो, सब्सक्राइब करो, जल्दी जल्दी आगे बढ़ाओ, ताकि छत्तीसगढ़ में हमारे सीजी के ब्लॉग आगे बढ़े, है ना? राज रानी यूट्यूब चैनल जल्दी जल्दी सब्सक्राइब करो। Thank you. तो एमन ऐसे मिलिस हे, बहुत अच्छा लगिस हे। वंदना, संगवारी हो, अभी हमन हा चलत हन वंदना के बेटा रुद्राक्ष बाबू के मुंह जुठारबो। अउ एती देखो चाचा हा, अउ एती चाची भी हवे। चलो दिखात हँव आप मन ला। देखो रुद्राक्ष बाबू, या, या, कैसे आज खीर खाएगा बाबू? खीर खाएगा? अच्छा, खीर खाएगा रुद्राक्ष, खीर खाएगा। हाँ, बहुत ज्यादा परेशान हो गया रुद्राक्ष हा। रुद्राक्ष क्यों परेशान हो गया? मेला नहीं घूमने दिए इसलिए। अच्छा, देखो चांदी की कटोरी में रुद्राक्ष खीर खाएगा। एक कनक कर हाथ से नहीं। ये लो बच्चों, खाना। देखो, ये मन खीर खावत हे, सब कोई आए कर बैठे हवे। ये देखो, ये देखो। ए रुद्राक्ष के मुंह जुठाइस ओकर प्रसाद खीर पूड़ी। एती ओकर पापा, एती ओकर बड़ी मम्मी, मौसी सब मन हा। ये देखो, एती ओकर दादी। अउ ओती रुद्राक्ष। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं नेहरू घाट के पास। अभी करत हन रेशमा मन के इंतजार, तो ओकर बाद चलबो मेला घूमे बर। पहली नदी में थोड़ा सा घूमबो, आज ज्यादा नहीं घूमन। ओकर बाद घूमबो मीना बाजार। चलो संगवारी हो, चलथन मेला के अंदर। हमन करत रहे रेशमा के इंतजार, जो आ चुके हैं, आगे हवे। तो चलो मेला घूमबो अभी। पुचकी बेटी, पुचकी बेटी। संगवारी हो, हमर दीदी घलो मिल गे। ए देखो, मेला में आज हमर सग्गे मन हा, दीक्षा हा, तनु, तो देखो दीक्षा घलो के आरती चुल्ली है। तो चलो चलथन मेला घूमे बर। संगवारी हो, आज भी मेला बहुत ज्यादा भीड़ है, काबर कि कल शिवरात्रि हरे, अउ आज हरे संगवारी हो, एक दो दिन बचे है मेला हा। अउ एती लगे है झांकी, झांकी संगवारी हो, यहाँ पर हरे झांकी। अउ बहिनी मन अगुआ गे, हमें पिछुआ गे। ओ, खूबसूरत बोल सकथो बनाए गए हे। ये देखो, यहाँ से हमन चलत हवन, बहुत मुश्किल है चलना। ये देखो, ये देखो, ये दे दिशा कैसे डरावत हे। वाकई में डरावना है रे भूलभुलैया हा। कदे में डरावना है। डरावना नहीं है कहात लइका मन। संगवारी हो, हमन निकल गए भूलभुलैया ला घूम के। ये देखो, हमर पुचकी बेटी बहुत खुश है, एकदम, एकदम खुश हो गए हम। निकलत तक ले पलट पलट के देखत हे, देखो। तो चलो, बने रहो ब्लॉग में। कतना ज्यादा भीड़ है संगवारी हो, अभी दिखाथों आप मन ला। ये देखो, रुको, बैक कैमरा से दिखाथों, इतना भीड़ है। देखो, भीड़ ला देखो, पूरा वो वहाँ के जात तक से पूरा देख सको कितना भीड़ है। और मीना बाजार ओती लगे है, जहाँ रोशनी दिखत हे आप मन ला यहाँ पास। ये देख, हाय, ये देख सकते हो। शना, या पापा आ गए, पापा आ गए, बेटू पापा आ गए, पापा आ गए, लड्डू। अच्छा जी, मोर बाबा का का खरीदत हे बता दो। मेला बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो। कल से, कल से कम है। हाँ, कल कुछ ज्यादा ही भीड़ रही। बनत हे चाउमीन, चाउमीन। संगवारी हो, कोन कोन खाए हो बचपन में? अउ हर साल मेला में जरूर लेथन हमन इसने। अउ बाकी टाइम तो खाना नहीं हो, लेकिन मेला में एक बार ट्राई जरूर करथन ना जी, खाथे। तो चलो खाथन एला। अब भाई हमन चलत हन घर वापस संगवारी हो, तो चलो घर में मिलथों मैं आप मन ला, ठीक है? संगवारी हो, अभी हमन आ चुके हन घर। हमन ला एक ट्रिप छोड़ के गे हे, अभी उमन ला लाए बर गे हे, बाकी मन ला। तो आज के वीडियो ला मैं बहुत कम बनाए हूँ, छोटे मोटे से बना दे हूँ। कैसे लागिस कमेंट करके बताहू, अच्छा लागिस होही त लाइक कर दूहू अउ शेयर भी कर दूहू संगवारी हो। चैनल में नवा आए हू त मोर चैनल राजरानी सीजी ब्लॉग ला सब्सक्राइब कर दूहू। अउ देखे बर, यहाँ तक पूरा वीडियो ला देखे बर बहुत बहुत धन्यवाद आप सबके। बहुत ज़्यादा थकान, बहुत ज़्यादा हालत खराब हो गई संगवारी हो। गला, आप मन ला आवाज़ से भी पता चलत होही कि आवाज़ भी चेंज हो चुके हे धूल धक्कड़ के कारण। एकदम गला भी दर्द करत हे। अभी आही ओमन, फिर खाना पीना खाबो सब कोई हा करके, हाथ मुंह धो के फिर बिस्तर लगा के अपन सामान ला पैकिंग करबो। ओकर बाद कल निकलबो हमन ह घर, अपन घर। हमन ला आए बहुत दिन हो चुके हे ना, 8-10 दिन हो गए करीबन। तो संगवारी हो, हमन चले जाबो अपन घर। तो चलो वीडियो ला एंड करथों मैं इही कर, मिलथों कल नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, गुड नाइट संगवारी हो, राधे राधे, शुभ रात्रि।